अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक होली सॉन्ग रिलीज होकर जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा टेम्पुल के ड्राइवर 2। अरे बोले टेम्पू के ड्राइवर 2 गाना कब तक रहता, कवने चैनल से आवता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होके बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो लोग के सबसे पहले बता दी कि यहाँ टेम्पू के ड्राइवर गाना गईले के बात। तो भाई लोग गाना गईले बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव। अरे बोले सिर्फ खेसारी लाल यादव गईले बड़न गाना सिंगल गाना होखल बा। और भाई लोग गाना बतावल जाता कि हाँ टेम्पल के ड्राइवर गाना बहुत ही बेस्ट होखल बा। अरे बोले ये वाला 2 वर्जन होखल बा, काहे कि एक पार्ट रहे जौन बहुत ही खतरनाक रहे, लेकिन बोले ओहू से खतरनाक टेम्पल के ड्राइवर 2 गाना बा। बाकी तो लोग बता दी कि गाना के लिखले के बता, गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग के बोला गाना म्यूजिक सुने के मिली विकास यादव के। अरे बोले म्यूजिक डायरेक्टर बड़न विकास यादव। बाकी वीडियो डायरेक्टर बड़न पवन पाल। और भाई पवन पाल बहुत ही अच्छा वीडियो बनावलन और एमे जौन वीडियो बनैले बड़न वो पवन पाल बड़न वीडियो डायरेक्टर में। बाकी तो लोग बता दी कि गाना कौना चैनल से आवल बता, गाना जौन बा तो वे म्यूजिक से। अरे बोले भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा चैनल यानी वे म्यूजिक से गाना आवे वाला बा। तो लोग गाना के मिस मत कर लें, गाना के जरूर सुनिए लेंगे। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के टेम्पल के ड्राइवर में वीडियो में के देखे को मिली। तो भाई लोग वीडियो में देखे के मिलन भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और मुस्कान जायसवाल। अरे बोले खेसारी लाल यादव और मुस्कान जायसवाल देखे के मिलन वीडियो में। बाकी खेसारी लाल यादव के वाला गाना के वीडियो भी बहुत ही कमाल के शूट करल गल बा। वीडियो में मतलब खेसारी लाल यादव के कुछ नया लुक देखे को मिली, नया अंदाज में वीडियो शूट करल गल बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाने के जरूर सुने लेंगे। बाकी तो लोग बता दी कि गाना कौ तारीख तक रिलीज होता था। गाना जो बताओ 4 तारीख है। अरे बोले कल गाना रिलीज होकर बा 7 बजे। अरे बोले सुबह 7 बजे कल गाना रिलीज होकर बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लेंगे, क्या कि गाना बहुत ही खतरनाक होकर बा खेसारी लाल यादव के। टेम्पल के ड्राइवर के 1 वर्जन से वाला गाना बहुत ही बेस्ट होकर बा 2 वर्जन। बाकी तो लोग वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फैन बड़ा लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करिए लगेंगे।